माँ, ले रोटी खा ले। खा राखी रोटी, इस थाली नै परै नै कर ले, ठीक सै? तन्नै खुआ राखी है रोटी। माँ, न्यू तू क्यां तै बोलै है? क्यां तै के? 5 साल होगी, बोलण जोगी कोनी छोड़ राखी गाम में तन्नै। माँ, दवाई लेणी तन्नै, रोटी तो खा ले कम तै कम। ले राखी मन्नै दवाई, ठीक सै? क्यों छो में हो रही है माँ? मन्नै बाहर लुगाई बोलण कोनी देंदी। 2-2 साल हो गए ब्याह नै, उनके छोरे हो गए, अर तन्नै 5 साल हो गए आई नै। माँ, इसमें मेरा के कसूर सै? मैं भी चाहूँ हूँ मेरे बाळक हो ज्या। तू चाहवै नी तो इब नै बाळक हो जांदे। सत्यानाशण, तन्नै घर में पैर टेक्या ना, उस दिन तो मैं तो बीमार पड़गी, कीड़ी लग होई ना म्हारै। ठीक सै माँ, थमनै तो कितनी ए समझा ल्यो, थम तो मानो कोन्या म्हारी। ठीक सै, इस थाली नै मेरे आगे तै ले जा, चली जा याड़ै तै। खुआवैगी परोठे तू मन्नै, जा याड़ै तै। आ जे खड़ी हो जे आगे, बेरा नहीं। आ गया बेटा? आ गया माँ। आज न्यू क्यूकर बखत तै? किमे तो तेरी तबीयत खराब माँ, और सारा काम करया मैं तो आज बखत तै। घणा थक्योड़ा लाग्या आज तो। तो कहण लाग रहा यार, आधा दिन में सारा दिन का काम करया जल्दी जल्दी। ठीक है बेटा। रोटी राटी खा ली माँ? दवाई ली है? कड़ै रोटी बेटा, वा निर्भाग मन्नै रोटी देवै थी। तो रुक्का मार ले। दवाई तो जद ल्यूंगी ना, वा मन्नै रोटी दे। रुक्के मैं मार मार के छिक ली। बेड आळे कमरे में तै कोनी लिकड़दी सारे दिन। इसा के करी जा है, तो कह्या कर, मैं इब घर ना रह के ना उसनै समझाऊंगा, तो फिर काम कौन करेगा? बेटा, मैं तो कह कह के छिक ली जमा, मैं होगी जमा तंग इसतै। अच्छा, और हम तंग कर राखे, तेरी ए पसंद है या? बेटा, मन्नै न्यू बेरा था इसी आवेगी। जिब तो पहली फोटो दिखा दिखा बेटा, या छोरी पसंद है। मन्नै तो सुथरी लागी, मन्नै के बेरा था न्यू करम फोड़ेगी अपणे। करम तो मेरे फोड़ दिए माँ, मन्नै बताई थी ना एक छोरी पसंद है, उसतै तो ब्याह कराया कोनी। बेटा, अपणा गाम में या रिवाज कोनी कि आपकी पसंद की छोरी तै ब्याह कर ले। अर जे कर लेंदा नी, तेरे बाप की भी नाक कट जांदी, हम बोलण जोगे कोनी रहंदे। थम इन तो भला की सोची, इब पा रे हो ना दुखी। दुखी, घणे दुखी पै रह्या हाँ। मन्नै तो मेरे हाथां कुहाड़ी मार ली पैरां पर। तो के काढ़्या माँ? के काढूं थी, देखण लाग री रोज के नाटक। सही बताऊं, मेरा तो इसा जी करया करै उसकी घेटी भींच दूं मैं सुत्ती की। घेटी घेटी कोनी, मेरा खुद का जी करै है, उसनै गदा गद तोड़ दूं। फिर के कर ल्यां, यो बाबू भी सै ना, मैं बड़न नो रहा सै। यो 24 घंटे मेरे ले ही जा है ना, मन्नै कहण देंदा किमे। दो बात कह दे तो बाबू नै सिखा देगी, फिर न्यू कह, दीपक, यो क्या करी रहा? यो तेरा बाबू ए तो जड़ है। कोई ना माँ, ले मैं ले आऊँ रोटी घाल के नै। किसी रोटी पोई पाओगी, जद ले आओगा नी। तो पोई तो पाओगी, इसे काम तो कर लेगी, अर ना पोई पाओगी तो देखिए फिर। जा बेटा। लेट जा माँ, बैठा ना कर इतनी देर। ठीक है बेटा, बैठूं सूं। लेटे जाऊं बेटा, इब तो मैं हिम्मत कोनी रही। रोटी ना बनाई इतनी, के कर दे इस लुगाई का। नू बता, के करे थी इब ताईं? के होया? आप कब आए? अरे तो मैं आ गया, तन्नै नुए कोनी बेरा। मन्नै नू बूझी के करे थी, 1:30 बज रहा है। कुछ ना, घर में जो काम हो वो करूँ थी। काम हो वो करूँ थी? माँ तै दवाई देणी थी 10:30 बजे, हैं? रोटी इब ती कोनी बणी है। तो मैं माँ धोरै गई थी रोटी लेके। अच्छा, फिर के बोली? न्यू बोली, मैं ना खाऊं, ले जा। हाँ, माँ नै नू कह दी, मैं ना खाऊं। पागल सै वा, उसनै नू कोनी दिखा के दवाई लेणी है मन्नै, रोटी खाऊंगी। अर बनाई थी मन्नै माँ ती रोटी, फिर वे रोटी मन्नै खा ली इब। हाँ, आपका भरण की सोची तन्नै पहली, वा मरो चाहिए। तो मैं भी तो सारा दिन काम करूँ, मैं रोटी कोनी खाऊं? सारा दिन काम करूँ, श्यान दिखावा है, जो काम है वो तो करना पड़ेगा। कदे तो प्यार तै बोल लिया करो कम तै कम। काम करा तू प्यार तै बोलण के? मैं आज काम करके ना बखा बखत आ गया, माँ नै देखूं जाए रोटी कोनी दी, रोज देंदी होगी। तो इब बना दूंगी रोटी। इब बना दूंगी के? ओ हो हो, प्यार दिखाओ सै, इब बना दूंगी। किमे काम करती ए कोनी, आप इस ढाल कहण लाग रही मेरे ते। मजदूरी करण कोनी जांदी, झाड़ू पोछा रोटी सब्जी सारी लुगाई करै ये तो, तेरे जोर पड़ै किमे? ना ना जी, इसी बात के कहो, मेरे जोर क्यों पड़ेगा? 5 साल हो गए, मैं तो काम ए करती आई हूँ। हाँ, हाँ, 5 साल हो गए, नूना होके रोटी बना ले। अर घाल के भी दे आइए माँ नै। अरे मन्नै ना देखा, नूना हो ले। मैं कोनी बस का रे। हाँ। कहाँ है तू? घर नै हूँ। मिलन कोनी आणा क्या आज? अरे आज तो बखत आया था यार घर में। क्या? आज तो जल्दी आया था घर पे। मन्नै उस चीज का मतलब ना है, मन्नै मिलना है तेरे ते। मिलना के करेगी, इसा मिल के ना, काल तो मिले थे। मन भर गया क्या मेरे ते भी? मन, इसी फालतू बात ना करे। तो फिर? तो फिर के? जब भी तो कह रहे कि काल तो मिले थे। अरे ठीक सै, कित आणा है? कहाँ मिला करें हम? देख, किसी बात करे, ठीक आऊँ मैं तो। ऐसी बात करण लग रहे हो जणो पहली बार मिल रहे हो मेरे ते, नी? अरे ना, दिमाग खराब हो रहा। क्या बात होगी? घर में चैं चैं हो रहा है थोड़ी, और किमे कोनी। कोई ना, आ जाओ आप, मूड तो मैं आपका अपने आप सही कर दूंगी। ठीक है, आऊँ मैं भी आया। ठीक। के बात डार्लिंग, क्यां तै मुंह फुलाए खड़ी है? कितनी बार हो गया मन्ने उरे खड़े हुए? पूरा 1.5 घंटा हो गया जिब तू घर ते निकल के आ रहा है। तो के बात है, घर ने भी कह के आनी पड़ेगी किमे? अच्छा, 5 साल हो गए म्हारे रिश्ते ने, और 5 साल में तो 10 बार भी कोनी मिला है, ऊपर ते ब्याह और करा के बैठ गया उस गेले। तो के बात होगी, वा तो मजबूरी थी, घरक्यां ने करवाया तो करना पड़ा। तो इब मैं कित जाऊं? ना तो मैं किसी और गेले ब्याह करूं, और ना मन्ने तेरे अलावा कोई पसंद आवे। ठीक है, इतना हो सके है कि मैं मर जाऊंगी और कुछ कोनी होवे। तो नू क्यों बोलने लाग रही है, मर जाऊंगी? तेरे बिना मेरा क्या होगा फिर? तेरा ही तो सहारा है एक मन्ने। या चीज तन्ने पहले सोचनी चाहिए थी ना, जद उस गेले ब्याह करया था तन्ने। अरे बता तो दी, मजबूरी थी वा एक, करना पड़ा। मन्ने नहीं पता है, पहले तो मन्ने नू बता कि तू अपने घर का खातर अपनी खुशी का गला क्यों घोटण लाग रहा है? थोड़ी देर मिलण आओ है, उसमें भी चरचरी होके आ जा है। प्यार ते भी बात कर लिया कर। या बात भी ठीक है, चल ब्याह करांगे। सच्ची में? और के? कित लेके जागा? कित लेके जाऊंगा? घर सै अपना, घर ने चालांगे। और घर ने वा रही? अरे तो वा रही, वा तो राखी नू राखी, नौकरानी की ढाल घर का काम कर ले, ना तो उसने बहुत पहली काढ दियो। और मैं देख ले, कदी मन्ने भुला कर नू ही भागता पावे तू। देख, किसी बावली बात करे, 5 साल हो गए, इब तक कोई झूठ बोली सै? और जब भुलानी है और तो 5 साल क्यूकर निभाऊं मैं? और के भुलानी लाग रहा है? कीर्ति का भी ब्याह हो लिया, और जोन सी मेरी गेल आया करदी, और 3 साल का छोरा हो लिया उसके, और अपने ब्याह की भी बात नहीं होई इब लग। तो इब के कहण लाग रहा हूँ, ब्याह की कहंदा हूँगा, चल करांगे ब्याह। इब्बे करेगा के? अरे इब्बे क्यों, आज ए। फिर तैयारी वगैरह सारी? तैयारी के करना है, चार पांच सूट लेना है, ठीक है, कोर्ट में जाके कागज लगाना है, थोड़ी देर में हो जा, वकील जान पिछाण का है। घर के मन्ने घर में बड़न तो दे देंगे कदे। तो ठीक सै, 2 दिन का टाइम है, घर में तन्ने जो भी किमे तैयारी करनी है ना, कर लिए। अरे मैं मेरे घर की ना कह रही, मैं तेरे घर की कह रही हूँ। अरे भड़क ना ले होता है, 2 दिन बाद मेरे घर में खड़ी पाओगी। ठीक है। तो जा इब, क्यों वार करे है? जाऊँ हूँ, जाऊँ। छोड़ के आनी पड़ेगी। आपे चली जाऊंगा मैं। के बात, इब आराम सै के? लागे सै थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा? और स्याणा। एक महीना तो ऊपर हो गई तेरी दवाइयां चलतियां ने। हो तो गया, फिर टेम तो आपने भी बेरा, बड़ा ऑपरेशन था, लागेगा। कोई बात ना, हो जाएगा आराम। 10-15 दिन की दवाई और दे रखी डॉक्टर ने। दे तो राखी, टेम पर रोटी मिलदी ना, दलिया बता राख्या, वो मिलदा नी। कै बार तो कह ली इस बहू ताई, मखा बेटा टेम पे दे दिया कर बना के, दवाई लेनी हो इसने। या कड़े देवे थी, इसका सिंगार ए पूरा ना होंदा। के बताऊं फिर, नू बता, दीपक ताई कही थी तन्ने? मन्ने कह ली है, दीपक ने भी खूब समझा ली, कोनी मानदी, जमा स्यामी बोले है, सारा के ऊपर खो रही है। ये मान जाएगी माँ। हाँ भाई। दीपक है। या कौन है? या थारी नई बहू। नई बहू? बताई थी ना बाबू, जद तै रिश्ता करा था, अक एक छोरी ने चाहूँ मैं, या वाए है, ब्याह कर लिया इब हमने। किसी बात करने ला रहा है भाई? किसी बात करूँ हूँ? देख ले, जमा नाक कटवा दी। हाँ, नाक कटवा दी। उसने राखी जाओ, थारी खुशी खातर तो उसने ल्याया था। अरे, एक बहू घर में बैठी है, दूसरी किधर पार पड़ेगी? तो काट देंगे उसने। नू कित काट देगा, उनके माँ बाप कोनी के? देख ले, इस कमीने ने नाक कटवा दी म्हारी। नाक के कटवा राखी है माँ? उसने ब्याह के ल्याए थे, इसी कौन सी इज्जत कर राखी उसने थारी? तो बेशक ना कर राखी हो इज्जत, इसका मतलब दूसरी ब्याह ले आवा के? हाँ, ले आऊंगा बाबू। और तन्ने शर्म कोनी आई, इन्ने बेरा था तन्ने? तन्ने के शर्म आवे थी? तो इसने ना कहो माँ किमे भी। क्यों, घणी मेर आवे सै? ना कहवे किमे, घरां बहू रही। हाँ तो कितनी सेवा करे तेरी बहू, तन्ने रोटी कोनी? या रोटी दे देगी? हाँ, दे देगी। हाँ भाई, एक बात बताओ, नहीं, इसने बेरा कोनी था के तू ब्याह रखा है? बेरा था। फिर? फिर के? इसने ब्याह ना करया, नुए मेरे गेल ब्याह करना था। हाँ, ए तेरी माँ ने ये लक्षण दिए थे के ब्याह होड़े छोरे गेल भाज के आएगी? लक्षण दिए हो तो यो काम करके आवे के म्हारे छोरे गेली? छोरे गेली। अरे तो उस तै किसे के लक्षण दे राखे हैं बाबू? उस तै नू कह राखे हैं कि तेरी सासू ने रोटी ना दिए, तेरे ससुर की इज्जत ना करिए, वा अच्छी लागै हमने। ब्याह के ल्याए, हाँ, उसने भजा के थोड़ी ल्या रहा है। तो इसने भजाई को ल्या, ब्याह के ल्याऊं माँ। अरे किसने बेरा, ब्याह के ल्याया, के करके ल्याया सै? तो गाम में जरूरी कोनी ना ढोलक बजवा के ल्याओ। घरां तो बहू बैठी या दूसरी ले आया। भाई, एक मान में दो तलवार कोनी खटावे। तो एक काढ दो, मैं कद कहूँ तलाक करा दो उसतै। अरे म्हारी कोई इज्जत कोनी के? हम कोनी देवां तलाक, इसने घर तै काढांगे हम, अर गेली तन्ने काढूंगा। नू कुकर काढ द्या बाबू, इस घर में मेरा भी तो हिस्सा होगा। थम रह लियो न्यारे, उस बहू ने राख लियो और हमने कर दियो न्यारा। अच्छा, बहू ने न्यारी है, तू इस बन्नो ने रखेगा धोरै? हाँ, जिद्दे ल्याया हूँ, रखूंगा। रवेगी वा घर में, लिकड़ोगे ताम। हम तो कित्ते कोन जावां माँ, ठीक सै, यो घर म्हारा भी सादा। अरे माँ बाप की किमे तो इज्जत सोच लेता। इब तो इज्जत ए सोच के रह रहा था मैं। देख ली इज्जत है। हम तो बोलां कोनी भाई तेरे गेली, बेशक तो तेरी बन्नो राख ले। ठीक सै, ना बोलियो। हाँ। इज्जत, इज्जत है। देख ले स्याणा, कितना स्यामी बोलण लाग रहा है। तन्ने सर पे बिठा लिया यो। मन्ने के बिठा लिया, मन्ने के न्यू कही थी दूसरा ब्याह करवा ले। ईब करे हम ने। बाबू, किम्मे कर लो चाहे दोनों जणे, इसने तो मैं इसे घर में रखूंगा। ठीक सै भाई, तन्ने अपणे मन की कर ली ने। ठीक सै, हम भी अपणे मन की करांगे। माँ, बाबू, के बात होगी, क्यों रोला कर रख्या है? रोला बेटा, रोला तन्ने स्यामी दिखण लाग रहा है। या कौन है? या बहू है मेरी। हैं? सुनी कोनी, बहू है मेरी। ब्याह कर लिया? मजाक तो ना करो आप मेरी गेला। तेरे तै बात करण का जी कोनी करे मेरा, मजाक करूंगा मैं तेरे गेल? आपने यो के कर लिया? ये मेरा क्या होगा? ना मैं घर ने जाण जोगी। क्यों, जाण जोगी क्यों कोनी? माँ, बाबू, आप कहते क्यों कोनी इसने? क्यों आंसू टेरण लाग रही सै? 5 साल हो गए ब्याह ने, चिड़िया लग जामी कोनी। तो इसका क्या कसूर है उसमें? घणा ना बोलो बीच में। ये छोरे ने ब्याह कर लिया तो सुहावे कोनी। बाबू जी। पोता तो खिला लूंगी कम तै कम मैं। माँ, इसमें मेरा के कसूर है? बालक ना होते तो मन्ने क्यों कोस्या करे तू? तू मेरे आगे बोल ना, जमा चुप रह जा। बाबू, मैं कित जाऊंगी? कित्ते कोनी जाणा बेटा, इसे घर में रहणा है। देखो के ढाल रखा है, थोड़े दिन रुक जा। के ढाल रखा है के? जो कर रहा है, दिन रह लेगी, घर का सारा काम संगवा लेगी। बेटी, बेटा, भीतर ले चल इसने, हाँ जी। तन्ने जमा शर्म कोनी आई के? नौकरनी हो के मैं इस घर की। तन्ने शर्म आई थी जिस दिन मन्ने इन तै नू कही थी, मन्ने एक छोरी पसंद है, जित्ते तो आगी। बेटा, गलती तो मेरी होगी, करम तो मन्ने फोड़ दिए तेरे। तो मन्ने थोड़ी बेरा था, तू किसे और ने पसंद करे है। जिब बेरा चल गया था, जिब कौन सा आप चले गए थे? ए चुप रह, इसमें क्या कमी लागी भाई तन्ने? सारी ये कमी सै। बस बाबू, बालक ना होंदे, बालक ना होंदे, मेरा के खोट सै इसमें? चल, पड़ी रही आड़े। बाबू, मेरे बाप ने रिश्ता करया जब थमने झोली फैलाई थी कि ब्याह कर दो, कि मेरे बाप ने के जवाब दूंगी, कित जाऊंगी बाबू मैं? ना, ना, रो ना बेटा, चिंता ना करे, तेरे बाप तै मैंने वादा कर रखा है, अपनी बेटी की ढाल रखूंगा। थोड़ा टाइम खराब सै अपना, कोई बात नहीं बेटा, अपने काट लेंगे। बाबू, ये वादा का फायदा के है? ये तो दूसरी ले आया, मैं किसके साथ जिंदगी काटूंगी? बस यो तो न्यू कहवै है, घर में नौकरनी बनकर रहेगी, काम कर और आराम तै खा रोटी। एक बहू न्यू थोड़ी रहा करे बाबू। कोई बात नहीं बेटा, थोड़ा सीलक राख तू, गुस्सा ना ठावे। बाबू, औलाद मैं ना चाहती के? औलाद तो मैं भी चाहूँ हूँ। माँ तो 1 मिनट में कह दे है, चिड़िया तक कोन जामी सै। मेरा के खोट सै बाबू, जब मेरी किस्मत में कोनी औलाद? बेटा, के बताऊं, सर के ऊपर आवे मेरे तो, देखी कोनी बिना बोला धीरे, 1 मिनट में बदल गई, देख ले। ठीक सै बाबू, देख लियो तुमने जो करना है। के करना है बेटा, कोई बात नहीं, धीरज धर, भगवान है जो न्यू कह रहे, सबकी भली करेगा। और चिंता ना करे बेटा। हे भगवान, इस बेटी ने कित भेजूं? देख न, कितना बड़ा जुल्म करया इस गेली इसने, थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई। हाँ बेटी, मन्ने तो घणी सुथरी लागे सै तू, देख के बटुआ सी है, कदे टोक हो जाए मेरी बेटी के। न्यू बता बेटी, कौन से गाम की सै तू? माँ, मैं कैथल ते हूँ। अच्छा, कैथल। इस छोरे ने तो मेरे आगे कदे जिक्र भी कोनी करया। ना माँ, झूठ तो ना बोलो, बताया तो था इसने ब्याह तै पहले, तमने यकीन कोनी करा इस पे। ते बेटी, वा तो ब्याह तै पहले की बात सै, मन्ने सोची न्यू ए करदा होगा। ना माँ, मेरे ते पूछ के आया था कि मन्ने तेरे गेला ब्याह करना, मैं अपने घर वालों गेला बात करूंगा, लेकिन तम नाट गए और तमने या इसके पल्ले बांध दी। बेटी, के करां, छोटियां की सगाई ले ओड़ी थी, इब गाम के है नी, तकरार करां जब ना रिश्ता लेंदे तो, अर फिर ब्याह कराना पड़या। के फायदा होया माँ ब्याह करा के? फायदा? जमा माटी कूट दी म्हारे तो गाम में। आ 5 साल हो गए, कीड़ी लग कोन जामी है इसने। कीड़ी की बात कोनी माँ, बात उसकी खुशी की भी तो है। ना तो उसने खुश राखे है, ना उसने टाइम ते रोटी देवे, या 24 घंटे वो दुखी रहवे। ऐसी भी कोई बीरबानी का फायदा होया करे के? बेटी, इब तो मेरा जचगी, इब तो मेरा बेटा जमा खुश रहेगा। मेरी इतनी बढ़िया बेटी आगी, समझदार, पढ़ी लिखी। वा बात तो ठीक है माँ, लेकिन या रहण देगी जब की बात है ना। इसने आप देख ल्यूंगी मैं बेटे, तू इसकी दिक्कत ना माने। रही बात दूसरी, तने इस बेड ते नीचे नहीं उतरना। जो भी मंगाना है नी, रुक्का मार दिए, अपना आप ले आओगी, और ना ले आवे तो मन्ने बताइए, ठीक है? ठीक है माँ। हाँ, और क्यां चीज की काहली हो, जो खा पी मौज कर, अपना सही रह। लेकिन माँ, एक बात और है, जे हमारे बीच में आई ना, मैं पसंद नहीं करूंगी फिर। बेटी, मैं बीच में कोनी आण दूं, मैं रही, तू क्यां ते डरे सै? वाही बात है, कदे फिर तम कल नै नू कहो कि बहू नै आए 4 दिन कोनी होए अर घर में कलेश होण लाग गया। बेटी, मैं तो इसने पहले देख के राजी कोनी थी। तू आएगी ना, मैं तो जमा चौड़ी होके चालूंगी बे। मन्ने तावली सी पोता दे दिए, मैं भी लुगाइयां नै दिखाऊं बे, मेरा पोता हो गया, खिलाऊं मैं भी। सारी लाड करे सै। देखे नी गली में जाके, सारी आपके पोत्यां नै ले ही पावैं सै। मैं तो उड़ै खड़ी हो जाऊं, कहवैं लुगाई मन्ने, हाँ ए, कद होगा बहू के बालक? के फूकूं, के बताऊं, किसनै रोऊं? भीतर जमा रांद दिया मेरा तो। आ इस बेटी तने के बताऊं, बड़ी थी ना जिद बीमार होई थी मैं तो। इसकी रांद कट जाएगी ना जिद ही ठीक होंगी। इब तू आगी बेटी, इब मेरा इतनी आंट भी कोनी। तम टेंशन ना लेओ माँ, मैं पूरे घर में अपने आप खुशियां भर दूंगी। ए बेटी, जमा ही न्याल कर देगी लाडो। हाय, कितनी बार हो गए तन्ने रुक्के मारदे मारदे? मन्ने ना सुनी बेबे। कानां नै साफ करवा ले पहला ढंग सिर। तड़के की आई हुई हूँ मैं इस घर में, इब लग पाणी का घूंट भी पेट में कोनी गया। रोटी कही थी तेरे ते मैंने। सब्जी तो बना दी, रोटी बनाऊंगी। कितनी हाण में बनेगी? मैं बनाऊंगी खड़ी होके? सही कहे घर वाले, बेकार तो तू सै, पर नू नी बेरा था काम में भी ढिल्ली है बिल्कुल। तो ये बनाऊं ही थी मैं रोटी। 4 घंटे में रोटी ना पाके कर दी, रोटी 5 मिनट में बन के तैयार हो जा, जो आदमी ढंग का हो। शिकल भी चज की कोनी, जो इसकी देख कर राजी हो जाऊं मैं। ये बना दूं मैं तावली रोटी। तौली लिया, बना दूंगी रोटी। अर मेरी बात सुन, दीपक के अलावा तो बहुत दूर की बात, उसकी परछाई नै भी ना छू लिए, नहीं तो मेरे तै बुरा कोई कोनी होवे। आए, मन्ने तेरा के इसा बिगाड़ दिया जो तू मेरे तै न्यू बोलण लाग रही? बिगाड़ ही दिया था, जब तन्ने नू पता था कि वो मेरे तै प्यार करे अर मेरे तै पहले इस घर में आण का बैठ गई तू। तेरा शर्म लिहाज कोनी है? तेरे माँ बाप नै बेरा कोनी कि मेरी छोरी की जिंदगी खराब होवेगी? या पैसे के लालच में भेजी थी तुझे इस घर में? ना ना बेबे, मेरे घर के खातर कुछ ना कह। मन्ने ना बेरा था इसका रिश्ता किते और हो रहा है, ये किसी और ते प्यार करे है। जब मन्ने बेरा होता, मेरे बाबू नै बेरा होता, तो मेरा ब्याह थोड़ी करता। तेरी इस झूठी बात में ना मैं कोनी आऊं, ठीक है? अर या बात तो पक्की है, तेरे घर वालां नै पैसे तो लिए होगे, या फिर नू देखा होगा घर बार बढ़िया बन रहा है, है ना? यो ही लालच खा गए होगे ना? ना ना बेबे। ना ना बेबे, खाणा बना दे चुपचाप। देख के कसूर करया था, पाछले जन्म में के इसा बुरा करके आई थी, जो इसा सब कुछ देखना पड़ रहा है मन्ने। घर ने भी ना जा सकती, अर ये भी जमा नौकरानी की ढाल राखे। के बात, के चिंता में पड़ रही है? स्याणा, चिंता तो घणी हो रही है। किस बात की चिंता होगी तने? इब दो दो सेवा करण वाली आ रही तो तेरे। बात सेवा की कोनी, बात है पोता खिलाण की। 8 महीने हो गए इसनै आई नै, मन्ने तो किमे ढंग ना दिखे। तू हथेली पै सर संभारी करना चाहो के? भगवान की मर्जी होगी ना, जब बालक होगा। अर नू बता दे, तेरे के आंधे हो गए थे? 2-3 साल पाछा होया था दीपक तेरे भी। फिर स्याणा, वो टेम और था, ये भी आंधे हो जाए तो हो जाए, आजकल इसी इसी दवाई चल रही है। बेरा कोनी करम का, कद जागा हमारा। यो करम म्हारे ऊपर पड़ गया के सारा? तो के करा जाए? 5 साल तो उसनै हो गए भुगतदे नै, इब या आएगी, देखो किसा क देवेगी। तन्ने कालजे लाई आंदी। कालजे कै लाऊं और के करूं? के करूं? लोग तन्ने बेरा है मन्ने के के कह सैं? के कहवैं हैं? नू कह डूब के मर जा किते जगह हो तो तन्ने। लोग तो तन्ने या बात कहवैं हैं, आ लोग मन्ने न्यू कहण लगे, भाई दूसरी कै सै किमे, मैं कित जाऊं? तो कहेंगे लोग तो, लोगां की तो आदत सै, मैं दो दो बहू आ रही है, और फिर भी बालक नहीं थारे, बोल, के जवाब देवां? जवाब है ही कोनी, जमा इज्जत रुळ गई माटी में। ठीक सै, दुनिया की कहण में किम्मे कोनी, अपणे बालकां नै राजी राजी राख, अर बड़ली ताई ना फालतू बोल्या कर। वा बेचारी घुट घुट की जीण लाग री है। और के, इन्नै धो के पीऊं, इनकी आरती तारूं मैं। अरे एक बात बताओ नै, सौकण तो चून की बुरी बताई है, अर वा छाती पे उसके बैठी आके नै। या भी पाधरी होई है, नहीं या भी पट पट स्यामी बोली जामदी मेरे। या दूसरी आगी ना, जद आप टिक गई या। कितने स्यामी बोली तेरे, मन्नै तो कदे देखी नहीं। मैं कितने दिन बीमार रही, इस बहू ने कदे टेम पर रोटी नहीं दी मेरे लगे। रहण दे स्याणी, मैं के पाकिस्तान में रहूं? इसके आए पाछे मन्नै टुकड़े तो टेम पर मिल जावे सै। मिल जाए, वो और बना के दे ही बे, वो तो बन्नो तो उठे कोनी बेड पर ते। मन्नै तो वाए ल्या के देवे सै। वाए ल्या के किते नहीं वाले आंदी मन्नै तो बड़ली बन्नो। ठीक सै, न्यू है। अगर मेरे में ना दस्या करे। मेर कोनी करता मैं, जायज बात करूँ हूँ, वा भी किसी की बेटी है, म्हारे ताई बेटी कोनी दी भगवान ने। थारे धोरे हैं। अच्छा, ठीक सै, तो ये बातां नै ऊपर आण दे मेरी। हाँ, मेरी बात तो आपने कड़वी लागे सै। कड़वी कोनी लागती, ठीक कहूँ तने, राजी राजी रखे यार बड़ली ने भी। हो रहा ठीक है, मैं ना राखदी राजी। ना, धक्के मार दे उसके, काढ दे घर ते काला मुंह करके। काढ दिया मन्ने तो। काढ दिया। उनकी एक बात बताऊं तने? हाँ। लोगों यार घर की कलह हो नहीं या फिर अंकित जाई पड़े यार। धक्के मार के कदे की काढ देंदी, या तेरी इसी तीसी हो रही सै, जमा मेरे में दस्या खड़्या सै। तू इसी बात करण लाग रही, जब भगवान ने म्हारे बेटी दे राखी होंदी और उस गेली न्यू बन जाए, के करे फिर? स्याणा, तू तो बात के बतंगड़ बनाण लाग रह्या सै। म्हारे बेटी होंदी, न्यू होंदा, न्यू होंदा। अपनी छाती पर हाथ धर के देख, वा भी किसी की जाई है और औरत सै वा भी। मैं के उसने औरत कोनी बतांदी, बात बालकां की सै, मेरा दिमाग खराब ना करे। मैं कह दूंगी, अर फिर कूददा हांडेगा। दिमाग तो तेरा दवाइयां ने खराब करे राख्या है, 24 घंटे न्यूए टै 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 राखे है। कुआ तो दिमाग में शांति। बुआसा ने कर दिया मेरा दिमाग खराब, हाँ। एक तन्ने कर दिया। हाँ, मन्ने तो जरूर कर दिया। बैठ के समझाऊं, मेरी बात सुना सै कदे? मेरे ऊपर आके उल्टा ही चढ़े है। के उल्टा चढ़ गया मैं? जायज बात करूँ, वा भी उल्टी लागे तने। स्याणा, मेरे गेल ना लड़े, ठीक सै? अच्छा, बस, जा रोटी देख, घाल दी हो तो। देख ले जा जाके। मैं देख लूँ रोटी भीतर जाके। तू देखेगा और के मैं देखूंगी, तन्ने घणी मेर आण लग रही है। तो मैं अच्छा लगूंगा के भीतर जांदा बहुआं धोरे? ठीक सै, याड़े बैठ्या रह, देख के आऊं सूं कुण सी ने पो राखी सै के। मैं चाली, ठीक सै? कित जा है, एक मिनट सुन। कित जा माँ? अरे तू भी आ गया के? बोल, के कहवे था? कहूँ के था? तेरी और सुना दे। बढ़िया, खुशी की बात है। अरे लड़ाई कर रही थी ताई। अरे भांडा छुटाऊं था मैं तो भाई। खुशी की के बात सै? छोड़ नी, छोरा बात बताण लग रहा। हाँ, बता के खुशी है। खुशी की बात यह है, मेरा प्रमोशन हो गया। अच्छा। और के? बढ़िया हो गया बेटा प्रमोशन तो। तो बढ़िया हो गया बाबू, जिद्दे राजी हो रहा हूँ, जिद्दे उन्होंने बखत भेज दिया आज। बेटा, ये तो बड़ी खुशी की बात है, किमे मिठाई तो ले आंदा, तेरे में यही तो कमी सै। अरे मैं ले जाऊंगा। सही बताऊं तो मेरे याद ए कोनी रही, मैं घर ना जाके पहले म्हारे ना बताऊं। भोग लगाणा था, मिठाई का डब्बा ले आइए बेटा। हाँ बेटा, एक बात तो सै, या बहू तो जमा भागवान आई सै, देख आंदी ए प्रमोशन हो गया तेरा। नहीं, कितने साल हो गए थे तन्ने धक्का खांदा ने बाहर। देख ले माँ, या बात मैंने कई साल पहले कही थी तेरे ते, जब उसकी जगह मैंने इससे के लिए ब्याह दे रे, तो देख थारे सुथरे चाल दे हर दिन। बेटा, पहले का जमाना था, रिश्ता ले रखा था पहले यो। भाई, जबान कर राखी थी मैंने ये बहू के बाप के लिए। बाबू की जबान, जबान में के कर, जबान में घर भी बेच दो। छोरा बेटा, या बात कोनी, गाम राम कोनी बोलण देवा रे, के बेरा था न्यू बनेगी। गाम राम का केस है, उनने तो बात चाहिए, वो तो सबके, इब आड़े किसी की बात हो जाए, उनने तो बात पा जाएगी। तो बहू तो सूधी है भाई, तम दोनों न्यू ही गेली पड़े रहो हो, के न्यारा खा हुआ? तो छोड़न बाबू, के जिक्रा करना उसका। तेरे बाबू ने तो इसे का जिक्र अच्छे लागे सै। हाँ, अरे न्यू है माँ, 3-3 महीना में आणा होगा मेरा, बाहर रवांगे तो मैं उसने गेली लेके जाऊंगा। और बेटा, वा के करेगी आड़े? बावली बात करने लग रही है, उसने भी ले जा भाई, दूसरी ने भी गेली। क्यों, वा के करेगी आड़े, काम कौन करेगा? पर घर का काम ना छोड़ के ना उसने उड़े ले जा, है ना? तू न्यू करे, उसने ले जा गेली, इसने छोड़ दे। न्यू करे, उसने ले जा, अरे बाबू तै है ना, मेरा ना के तेरे बाबू का तो रहा दिमाग खराब, इसने ले जा बेटा, या करेगी आड़े धंधा। हाँ। के इसका अचार घालांगे याड़े। भाई, मेरी मानी कदे? ते दिखवा तो नहीं रखा किमे उसने मिला के ना। बेटा, तेरे बाबू तो न्यू भोंकी जाओगा ना, तू बहू ने गेल ले जाए, इसका कहना कोनी मानना। यार, ये है ना मनहूस, 5 साल हो गए इसने आई ने, के बेरा इसे के कारण बालक ना हुंदा हो। 5 ए रह जाएंगे के माँ, 6 साल होने हो रहे हैं, 7 महीने तो म्हारे ब्याह ने भी हो गए। तेरी माँ की तो सुई पाँच पे अटक रही है भाई। बेटा, दवाइयां नै दिमाग खराब कर राख्या मेरा तो। हाँ, चलो, टाइम पर तो ले है ना। खूब लेऊं सूं। सही। लेऊं सूं। देख नू को सही सै, टाइम पर दवाई लेंदी ए कोनी। तो किमे दलिया खिचड़ी होगी जिदे। ये तो बनांदी कोनी गई तो। खूब खुआवां मन्ने तो। माँ, ते भी ना 24 घंटा यही बात रहे। या तो भूखी रहे भाई, सुण गया? दिखे कोनी मेरे हाडां में जान कोनी, वे फूल रहे हैं ये। दिखे जान। ग्लूकोज ने फुला दिया। माँ क्या सी करे है। अच्छा नू कर, सुण मेरी बात, तैयारी कर ले अपना। तो उसने बता दूं। हाँ, बता हाँ, दे। बता दे बेटा, जा। ठीक सै ना? और बढ़िया हो गया। भगवान सुण ए लेवे। और इस मनहूस तै पीछा छूट जाएगा। घणी मनहूस मनहूस ना करया कर सारी बार। वा सुणे, हाड़े बैठी बैठी बेचारी रोगी। रोई जागी, मेरा के ले सै। उसका बस की बात है के? मैं तेरे खातर रोटी ले आऊं। पहले तो तन्ने भूख लग रही थी, ये भूख भी भूल गया। कोई बात नहीं, लिया। और छोरा ने कह दे भाई, तैयारी कर ले, अपने ढंग से जाइए भाई। मैं आप कह दूंगी, ठीक सै। और के, ठीक है, ठीक सै। ले, छोरे की प्रमोशन तो होगी भगवान की दया से, तनख्वाह ही बढ़ेगी, आगे और भी प्रमोशन हो जाएगी फिर। के काटे फोन में था? आ गया आप? आ गया मैं तो। लाऊं किमे खाण का कुछ? अरे खाना तो रहण दे बे, मैं क्या खाऊंगा मैं। अच्छा। एक खुशी की बात बताऊं? मेरा प्रमोशन हो गया, अरे मैं जाऊंगा बाहर। हैं? तो इसा भुंडा मुँह क्यां कर लिया, खुश कोनी के? ना, मैं खुश तो हूँ, लेकिन मैं उरे एकली रहूंगी अब। के करा? अरे पागल है, इसा मुँह ना बना, गेली लेके जाऊंगा। सच में? और एकली क्यों छोड़ के जाऊंगा? नहीं तो मन्ने आप पे विश्वास है कि आप मन्ने एकली ना कोनी छोड़ो। अरे विश्वास राखिए हमेशा ही। और हुआ? देख, किसा माहौल है सर, किसी बात करण रही है, उसका जिक्र ए क्यों करे है, पड़ी रह गया है। मैं वैसे ही बात कर रही हूँ बस, न्यू तो मन्ने आप पे विश्वास है कि आप मन्ने एकली ना कोनी छोड़ो। एकली ए छोड़नी हो तो मैं ब्याह क्यों करूँ? और जिदे नाट जा। वैसे मेरी किस्मत कितनी अच्छी है कि तम मेरी जिंदगी में आए हो, लेकिन एक बात और करनी थी मन्ने। काफ़ी टाइम हो गया अब तो हमारी शादी ने भी, तो हम एक बार डॉक्टर के जाके बात करी आवें। तो के जरूरी है डॉक्टर के जाना? अच्छा, तम या बात चाहो कि कल ना जिस तरह माँ उसने ताने देवे, मन्ने भी वे चीज़ मिले? अरे ना, तन्ने तो किमे कहणे कोनी दूं माँ ने मैं। फिर भी यार, हमने तो चाहिए ना। ठीक सै, तेरी तसल्ली खातर चाल पड़ांगे डॉक्टर के, लेकिन 2 दिन का टाइम है अपने पे, ठीक है? फिर आप आज तो चलांगे। जाण ते पहले एक बार डॉक्टर के जरूर जाएंगे फिर। डॉक्टर के भी चलांगे और सूट साट नए ल्याणे हो। वे तो आप ला दियो ना। मैं ल्या दूंगा, मन्ने टाइम कोनी इतना। माँ ने ले जाइए और बाजार में चली जाइए। ठीक है, मैं अपने आप ले आऊंगी। और किमे बाजार में चालां, कदे जाके नू कदे या चीज भी लेनी है, ये बता दिए। तो पसंद आवेगी तो ली जागी। अच्छा, मतलब कि एडवांस में रखूं पैसे, हैं? माँ। हाँ बेटा। वा नू कहती कि एक बार बाजार में जाना, सूट साट ल्याणे हैं, ले जाइए तू, मन्ने तो टाइम कोनी माँ, मन्ने तो काम। के बातों की जा है? ये तो प्रमोशन होया, एक दो ऑफिस के काम सैं, वही निपटाने हैं। मन्ने भी एक दो थोड़ा काम है। ठीक है बेटा, तू जाया, मैं दिवा ले आऊंगी। हाँ। पूछ लूंगी के के ले आओगी। और वो डॉक्टर के जाने की भी कहती। ठीक है, ले जाऊंगी। ठीक है। ठीक है, जा बेटा, आराम तै जाइए, हैं? हाँ। ठीक है, मैं भी जाऊँ या करके इन्होंने काम है, पूछूं। देख, इब की ढाल काम के लाग रही सै। दो दो बहू थी घर में, कोसी कोन टिकण दी, हैं? वो बड़ली बहू ना जाण दे, तो अब तन्ने काम कोन करना स्याणा पड़ेगा? तेरे के हो रहा है? मैं लाग रही हूँ ना काम करने। लाग रही हूँ ने। मैं जमा खुश हो रही हूँ। क्या तो मेरा तो अच्छा टाइम पास होवे सै। अच्छी दो लुगाई आवे हैं, बतला के जावे, दाऊं मन की बात बताऊं उनने। अच्छा। और के? टाइम पर तेरे पर बनदी ने, और काम तेरे पर बनदा ने, कपड़े तेरे पर धुलदे ने। न्यू बता स्याणा, आपने तो मैं देऊँ ना टाइम पर दो रोटी। ये रोटी के मांग के लिया के दूं? पक्की बना के दे दे। अच्छा, पक्योड़ी वे खुआंदी, इबे भी उनने याद करे सै। एक बात बता, मन्ने तो, मेरी सुण, मन्ने तो इब सुख मिल्या सै उनके जाए पाछे। अच्छा। हाँ। तू पहली सासू देखी मन्ने, जो बहू जाए पाछे सुख मिले तन्ने? मन्ने तो खूब मिल रहा है, मैं तो ठाठ हो रही है मेरे तो। अच्छा तो किमे ल्या के मंगा के खा ल्यूं सूं। वाह। याड़ा सब्जी आला उसके धोरे ले ल्यूं सूं। हाँ। के खाणे कोन दिया करदी। अकल खोरी है जमा। और सूं। ठीक। मेरे लाग्या रही है। लोग तन्नै बेरा के के कहैं बाहर जाओ तो। के कहवैं हैं? बोला, दो दो बहू आली तेरे छोरे के, एक भी ना सुहाई तमने। बोल, के जवाब दूं? लोग तो नी न्यूए स्वाद लेण के होवैं हैं, मैं कोनी सुणदी। अर मन्नै भी लुगाई कोनी कहंदी एक के दिन आए की। न्यू कहैं लोग, सुण ले मेरी कान खोल के। न्यू कहैं बहू नै बहू के सुहाया करै बोल्या। अच्छा, न्यू कहवैं हैं? न्यू कहैं सैं। कही जाण दे, उनकी मानै ए ना। मानो। जमा कान भर के है, सारे मेरे आगे खोल दे है ल्या के। के करूं तो रे, पका दिए लोगां नै कान मेरे। किसने पकाए, कौन सा है वो, मन्नै बता। गाम राम सारा सै, किस किस का नाम ल्यूं तन्नै? अच्छा, सारा ए गाम राम तन्नै टोकण लाग्या, तो ए पावै है कुन्नै, और तो किसे के घर में लड़ाई झगड़े कोनी। तो बड़ली बहू नै क्यूं जाण दे थी तू? कम से कम न्यू तो कह दे भाई, कोई बात नहीं। कोई डाटेड़ा कोनी रहंदा, के करे थी भाई आड़ै रह के? सारा काम करे थी बेचारी, लागी रहती। मैं करण लाग री, मन्नै कोनी जरूरत उनके काम की। तो सारी उम्र गोडे चालेंगे के तेरे? चालेंगे, इतने तो चाल रहे हैं, पाछै देखी जाओगी स्याणा। ठीक सै, तम टेंशन ना लिया करो, तमनै दो रोटी टेम की दूं सूं मैं, मेरा काम पड़्या, कर लेण दे मन्नै। याड़ा बड़बड़ाए की लायक जैसे बोलण है। आराम तै लेटी रह हरदी, बैठी रह हरदी, 24 घंटे फिरकी बणी रह तेरी। या बाहरी आग नै सरका के फेर तेरे खातर रोटी पोऊंगी। ठीक सै, सरका दे। सरका दी, रोटी ल्याऊं सूं बणा के। बणा ली गुलगुले तन्नै। बहुत बढ़िया काम करण लाग रही थी, आच्छी रौनक लागी रही है घर में। ये भी वो हो रहा है, ऊँट में टिल्ला जमा। ठीक सै, के मैं करे गया, कर ले। हाँ बेटा, किसा करे ओड़ै सफर? ठीक सै माँ। जी जा लागण का एरिया था? एरिया तो किसा हो बाहर का, एकदम तो जी कोनी लाग, आराम आराम तै आदत पड़ेगी। अच्छा, किमे सै के कोनी है? ना माँ, इब्बे तो कुछ कोनी। डॉक्टर के गए थे मासी, तो उसने न्यू कहा कि मेरे में तो कोई कमी कोनी है। अच्छा, न्यू बोल्या? ले बेटा, मैं लेके चालूं तमने दोनुआं नै डॉक्टर के, तैयार हो लियो, ठीक सै? हाँ बेटा, आज ही लेके चालूंगी। तड़कै किसने देख्या, वा डॉक्टरनी तै बात तो कर राखी थी मन्नै पहले भी एक दिन, फेर इब करी थी फोन पर, इब ले चालूं तमने। ठीक है माँ, फिर मैं मुंह हाथ धो के तैयार हो। धो ले, बढ़िया सा सूट पहर लिए, ठीक सै? सूट तो माँ ठीक ए पहर रख्या है। ठीक सै बेटा, यो सूट भी। चाल अपणा, देर ना करे। ठीक सै माँ, थम जा आइयो। बाबू कित जा रहा है? जा रहा होगा किते ताश खेलणे। हम दोनों क्यूकर जावांगे बेटा, तू भी तैयार हो ले, तन्ने भी ले चालूंगी। मेरा के काम है? दोनुआं का काम सै, ठीक सै? ठीक सै। दोनुआं नै ले चालूंगी तमने। चलो। ठीक है माँ, मैं मुंह धो आऊँ फिर। धो आ बेटा, मैं भी किमे पाणी पूणी पी ल्यूं। बेरा ना, सवेरे गए थे अस्पताल में, इब ताईं नहीं आ लिए हैं। रोटी कोनी घाल के गई, खा ली वे तो। 2 बजा दिए। आ गए? हाँ, आ गए स्याणा। के रहा? के बताऊं? के बताऊं? अरे, के डॉक्टर ने बताई भी तो होगी। बात तो इसी है। बात तो इसी है। अपणे छोरे में कमी बताई है। छोरे में कमी बताई? छोरे में। दोनों का टेस्ट करा है? दोनों का होया है, बहू में कोनी, छोरे में है। देख ले, मैं तन्ने कह्या करता ना, अर उस बहू गेली पड़ी रह 24 घंटे, तन्ने घर तै काढ दी ना वा। स्याणा, मन्ने के न्यू बेरा था, मन्ने सोची उसे में कमी होगी। देख, मैं तन्ने कह्या करता ना, उस बहू पे कितने अत्याचार करया करती तू। मैं रोज टोक्या करता तन्ने, मैं इतने अत्याचार ना करे। और आज अपणे बेटा में कमी पागी, इसने घर तै बाहर काढ देगी तू। स्याणा देख, मन्ने माफ कर दो, मन्ने कोनी बेरा था अपणे छोरा में कमी लिकड़ेगी के। मन्ने नहीं, उस बहू पर घणे अत्याचार करे हैं। तो वा तो गई इब, उन्ने कित तै ल्यावां? स्याणा, ल्याणी तो इब आपने पड़ेगी, चाहे क्यूकर करके ल्याओ। कोई बात नहीं स्याणी, गलती तो अपणे तै हो रही है, लेकिन मैं जाऊंगा, उसके माँ बाप के हाथ पैर जोड़ूंगा, ना भेज देंगे तो। ना स्याणा, आप कहोगे नी तो भेज देंगे। सुण बहू, इब तमने तीनुआं ने नी मिलके रहणा है। जे तम तीनू चाहो नी, इस घर ने उजाड़ भी सको हो, बसा भी सको हो, वो थारे हाथ में है। कोई बात नहीं माँ, तम टेंशन ना ल्यो। गलती तो मेरी रही थी कि मन्ने भी उसकी गेल्या वही बर्ताव करया जो तमने करया। और आज मन्ने अपनी गलती रियलाइज होगी माँ। हम तीनों मिलजुल कर रहवांगे इस घर में। ठीक सै बेटा, मिलजुल के रहणा है। हम भी तो न्यू ए चाहवां बेटा, मिलजुल के रहोगे तो के बेरा भगवान सुथरा दिन दिखा दे हमने। आई उस बहू की तैयारी कर लो ल्याण की। ठीक सै, मैं जाऊंगा और बहू ने लेके आऊंगा, किसे ढाल भी बना के न।